आँइख के बंद कर लेवा। आँइख के बंद कर लेवा, तो निकर बंद करवा कोशिश करते से आँइख नहीं होगा, प्रैक्टिस करवा के नीचे कर लेवा। और फिर एक बार उठावा हाथ के, आँख के बंद करो बेटा। हम प्रैक्टिस करवा के, ताकि जल्दी हमनी सुख और सही रास्ता में जा सकी। और एक बार नीचे करा, और एक बार उठाओ, ऊपर उठाओ। ताकि जैसे आराम से करा, अपना हाथ के रिलैक्स पोजीशन में थोड़ा सा ऊपर उठाओ। और सामने देखा कि सरना माय हमर सामने खड़ा है। सरना माय मतलब अनंत मेना इतरा, अनंत काल से, अनंत काल में जब ये सृष्टि नहीं था, उस समय ककड़ो लाता कि इदे के माध्यम से कहानी गुट्ठी तेंगदन। हाँ, तो देख, तो अनादि मुंजुरना मलका नीनिम धर्मे रअदय, बंगायो नीनिम धर्मे रअदय। तेंगा मैं नीन तेंगा लगी। तेंगा जोर से तेंगा, जोर से तेंगा, कत्था संदेश कालो अन्ने यूट्यूब के माध्यम से। अनादि मुंजुरना मलका नीनिम धर्मे रअदय। बंगायो धर्मे। हाँ, इदी के अर्थ तेंगा गा। रा, रा, रा। रा, रा, रा। रा, रा, बाबा। तो पहले का तो ध्यान से, ठीक रहा। मतलब पढ़नू राखे, लेकिन अक्कुन एन बरचका तो थोड़ा सा कत्थन मेना, समझ रहा। तो अनादि मुंजुरना मलका इदी के अर्थ तेंगा मिया। मतलब जितना अख़दी इदी की तेंगा। जे भी अख़दी। हाँ, जे भी अख़दी। ताकि नीम अख़ालदर साहब, नीम बाबू अख़ालदर, तो मेना अख़ालदर। निमा गे काम कियो, अनादि मुंजुरना मलका नीनिम धर्मे रअदय। मतलब अनादि मतलब पहले ई धरती, आकाश, पताल मा रहचा, अन्नु धर्मेस रहचा। चाला आयो अबरी हूँ रहचा और अक्कुन हूँ रई और बाद नू रओ। अनंत काल से ज्यों का त्यों रहने वाला, अनंत काल से ज्यों का त्यों रहने वाला, कभी समाप्त नहीं होने वाला, कभी समाप्त नहीं होने वाला। अनादि मुंजुरना मलका मतलब कभी भी समाप्त नहीं होने वाला। ये आकाश रहेगा, पताल रहेगा, नहीं रहेगा, कुछ भी दिक्कत नहीं है, फिर भी वो पहले भी था और अभी भी है और बाद में भी रहेगा। चलिए, ताली बजाएं। नीनिम धर्मे रअदय बंगायो। हम लोग किसको बंगायो कह रहे हैं? धर्मेस को। धर्मेस क्या है? मेरा माँ है, मेरा बाप है, ठीक है ना? वही सबका मालिक है, सबका वही मालिक है, वही माँ है, वही बाप है। हम लोग क्या बोलते हैं इसको? धर्मेस को माँ भी बोलते हैं और बाप भी बोलते हैं, ठीक है ना? इसीलिए बंगायो, बंगायो मतलब, बंगा मतलब माँ, बाप, और बंगा यो मतलब आयो। आयो। मतलब हम लोग क्या कर रहे हैं? माँ के रूप में और बाप के रूप में उस चीज को हम लोग याद कर रहे हैं कि नीनिम धर्मे हुरमी चीजन कमचकय, ख़ेख़ेल, बीड़ी, ताका, मन्ने मा, सन्नी कोहा, तमाम चीजन नीनिम कमचकय और नीन इकला हूँ मल मुंजुरना वाला चीज हिकदय और निंगन एम याद नन्दम। निंगन याद नन्दम। याद नन्दम। आदिम कमचा, भूत हूँ कमचा, प्रेत हूँ कमचा और बहुत सारे चीज, हुरमी चीज आदिम कमचकी रई। से ले नमा गे जब धर्मेस गे अड्डा नू बरचका, धर्मेस गे अड्डा नू बरचका के बाद नमा गे भूत, प्रेत, नाग, मुदा एन्दरा नना पोल्लो। एन्दरा गे नाम, एकसन बरचका नाम? धर्मेस। धर्मेस जन बरचका, जो सर्वशक्तिमान है, जिसने सारा जगत को बनाया, सारा चीज को बनाया, जिसने सारा चीज को बनाया और सारा चीज को बनाते हुए एक महान आत्मा और आत्मा का परमात्मा है, वहाँ पर आए हुए हैं, तो हमारा भूत प्रेत कुछ भी बिगाड़ नहीं सकता। नहीं सकता। हमको डरने की आवश्यकता नहीं है। तो एन अक्कुन धरम बहिन गर रअनर इरिन इदिन सिखबआ बेद्दन कि निंग्है गुसन बरनर धरम बहिन गर गुट्ठी, आर नीम धरम काम नन्ते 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 ऐसा माहौल कमआ, आर मइय्याँ जो नाग मुदा की जो डर रई मला, आदिन धरम ओत्थोना रई। आदिन नन्ना रई, ओत्थोना रई। ओत्थोना रई। और नाम इन्ना नाग मुदन बहुत फंसरकत। और ई धरम बहिन गर, धरम आयो गर इन्ना लक्कनर, बहुत ज्यादा इन्ना समाज की काम नना ओत्थोर। अन्य समाज जो मती पति रहचर आर गुट्ठी बहुत सारे उल्टा सीधा नंजर और नन्नुम रअनर अक्कुन गुट्ठी हूँ। लेकिन एन जो धरम आयो गर खासकर सरना समाज ता सरना नू बरु आलर धरम बहिन गरिन आरिन इन्दम बाचोन कि नीम ऐसा रास्ता इदा ताकि ये जो इन्ना गुट्ठी मला पहले ते नाद, मूद, डाइन, बिसाहिन, तरह तरह के नाम फसरका रअदत और ई फसरका नू और फसबाना की जरूरत मल्ला नमा गे। नमा गे इय्यन्ती उरखना रई और भीतरे से जो डर रई, आ डरन ओथोरना की जरूरत रई। ओथरोर मला ओथरोर, ओथरोर का मला ओथरोर? ओथरोर मला। तो लगे तो ख़ेक्खन ओंगोन, 14 फिर ओंगोन। मैं एक महान आत्मा हूँ। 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 मैं एक महान व्यक्ति हूँ। मैं एक महान व्यक्ति हूँ। मैं स्वस्थ व्यक्ति हूँ। मैं स्वस्थ। मैं सुंदर व्यक्ति हूँ। मैं सुंदर व्यक्ति हूँ। मेरे मेरे अंदर अंदर परमात्मा का, परमात्मा का, धर्मेस का, धर्मेस का, चाला माँ का, चाला माँ का, असीम कृपा है। असीम कृपा है। महान कृपा है। महान कृपा। मुझे आशीर्वाद दे रहा है। मुझे आशीर्वाद दे रहा है। जिससे जिससे मेरा मेरा शरीर में शरीर में जितने भी जितने भी बीमारी है, बीमारी है, सब सब दूर हो रहा है। दूर हो रहा है। मेरे बच्चे मेरे बच्चे आज्ञाकारी हो रहे हैं। आज्ञाकारी हो रहे हैं। मेरा घर मेरा घर पवित्र हो रहा है। पवित्र हो रहा है। मैं एक महान व्यक्ति हूँ। मैं एक महान व्यक्ति मैं एक महान व्यक्ति हूँ। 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 मेरा धर्म महान है। मेरा धर्म महान है। मेरा धर्म महान है। मेरा धर्म महान है। सचमुच मेरा धर्म महान। सचमुच मेरा धर्म महान है। मेरा माँ सरना माँ मेरा माँ सरना माँ महान है। महान है। मेरा मेरा धर्मेस धर्मेस महान है। महान है। मुझे आशीर्वाद दे रहा है। मुझे आशीर्वाद दे रहा है। उनके आशीर्वाद से उनके आशीर्वाद से मैं मैं खुश हूँ। खुश हूँ। मेरा परिवार मेरा परिवार खुश है। खुश है। मेरे घर में मेरे घर में धन, धन, दौलत, दौलत, संपत्ति संपत्ति आ रहा है। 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 मुझे मुझे डाइन, डाइन, बिसाही, बिसाही, ओझा, ओझा, मती, मती, भूत, भूत, प्रेत, प्रेत, कुछ भी बिगाड़ नहीं सकता। कुछ भी बिगाड़ नहीं सकेगा। कुछ भी बिगाड़ नहीं कुछ भी बिगाड़ नहीं सकेगा। मैं नहीं डरता हूँ। मैं नहीं डरता हूँ। मैं नहीं डरता मैं नहीं डरता हूँ। मैं नहीं डरता हूँ। मैं नहीं डरती हूँ। जीवन एक, जीवन एक, जीवन एक, जीवन एक, सुख, सुख, दुख, दुख, दोनों से भरा हुआ है। दोनों से भरा हुआ है। इसीलिए, इसीलिए जान रहे हैं, जान रहे हैं, जीवन, जीवन एक, एक, मरने के डर से, मरने के डर से, मैं भूत प्रेत को, भूत प्रेत को नहीं डरूंगा, नहीं डरूंगा, नहीं डरूंगा, नहीं डरूंगा, नहीं डरूंगा। नहीं डरूंगा। मैं महान हूँ, महान हूँ, मैं महान हूँ, मैं महान हूँ, मैं शक्तिशाली हूँ, शक्तिशाली हूँ। मेरा धर्म महान है, मेरा धर्म महान है। मेरा सरना धर्म महान है, सरना धर्म महान है। मेरा प्राकृतिक माँ सरना महान है। मेरा प्राकृतिक माँ सरना महान। ख़न्नन मिंख़ा और सही नू महान चाला आयो एंगा आशीर्वाद चिआ लगी रई और एंग्है शरीर नू जितना भी दुख रई, तकलीफ रई, ख़ेड्डे नू जी, मूका नू जी, या कोल नू जी, इन्द्रिम नू जी, अलग असन ध्यान होआ कि चाला आयो असन बरचा और अक्कुन गेच्छा नना लगी रई अन्ने सोचा। एकदम अक्कुन भरनी गुट्ठी मना लगी आयो अगर आप बाइन गुट्ठी बंद ननके ताकि एकदम थोड़ा सा शांत मनके थोड़ा सा थोड़ा धर्मेस के नाम है, थोड़ा सा शांत मना। और इन्ना एंग्है शरीर नू जितना दुख तकलीफ रई हुरमी गेच्छा मना लगी, एन चाला आयो और धर्मेस जो हुरमी चीजन कमचस आस ही ख़ेड्ड मूलिन बरचकादन। से ले एंग्है समाज का धर्म भी बहुत कोहा मना लगी रई। एन इन्ना सरना नू बरअर की कभी भी नेकानुम खीस खोप मल ननोन, नेकानुम डाइन बिसाही मल बओन, अन्ने नाम घोखा इन्ना। एन बहुत कोहा एंगा धर्मेस आशीर्वाद चिच्चका रअस और आशीर्वाद के माध्यम से एन दव दव नलख ललकादन और दव नलख होरमा आलर गे इन्ना प्रेरित मनर की, उत्साह मनर की होरमर गे एड़पा नू शांति, प्रेम, धन, दौलत निंदा लगी रई। एंग्है मइय्याँ बहुत कोहा धर्मेस की कृपा रई अन्ने सोचा। एन छोटका आलन मल हिकदन, एक महान आलन हिकदन, कोहा आलन हिकदन और एंग्है मइय्याँ धर्मेस की अंश रई। शांत मन। धीरे धीरे ख़ेक्खन किय्या नना और धरती आयोन गोड़ लग्गा और सही नू एन महान रअदन गोड़ लग्गा और एरा। धरती आयोन गोड़ लग्गा। तो नेखा एड़पा नू दुख तकलीफ रई और मल भोंगा लगी मला आर इदिन थोड़ा सा ध्यान चिके। इतने एरा को मतलब नेखा एड़पा नू दुख तकलीफ मनी मला परेशानी रई मया, समझा था? कोई भी दुख तकलीफ हुआ था तो का बोलना है? मैं एक महान व्यक्ति हूँ। क्या बोलना है? मैं एक महान व्यक्ति हूँ। मेरे अंदर में सरना माँ का असीम कृपा है। क्या बोलना है? मेरे अंदर में सरना माँ का असीम कृपा है। वही सरना माँ की कृपा से, वही सरना माँ की कृपा से हमें देखने की शक्ति, बोलने की शक्ति, चलने की शक्ति और सुंदर विचार करने की शक्ति हमारे अंदर आ रहा है। तो धर्मेसिन जब गोहरारा हेलरो भितरे जियन ती, नाम एन्देर नन्दत गोहरारदत तो मइय्याँ मइय्याँ ती गोहरारदत। से ले नम्है मइय्याँ धर्मेस कृपा मल नन्दर। धर्मेस ही खाली ओन्टा के ले काम हिके, आशीर्वाद चिअना। चाला आयो की खाली ओन्टा के ले काम हिके, एन्देर हिके, आशीर्वाद चिअना कि बेटा तुम जैसा सोचोगे वैसा ही तुम्हारी जिंदगी में क्या आएगा, फल मिलेगा, वैसा ही तुम्हें प्राप्त होगा। से ले चाला नू बरचका या चाला नू बरआलदर, चाहे मल बरआलदर, मल बरआ काला चिअनर कोई बात मला, एकसन इजो असन धर्मेस रअस। चाहे ताले खड़ा के मन। अपन पूजा मान के इसन धर्मेस रअस, इसन धर्मेस रअस, इसन रअस। अदिन बाचकन कि सारा संसार का निर्माण करने वाला कोई ऐसा जगह नहीं जहाँ के धर्मेस या चाला माँ नहीं है। हमारे अंग में है, हमारे संग में है, हमारे पेड़ में है, पौधा में है, जहाँ देखिए वहाँ धर्मेस ही धर्मेस है। मतलब अदृश्य रूप नू, अदृश्य रूप का मतलब जो मल एथरदस लेकिन हुरमी अड्डा नू धर्मेस और चाला आयो। ठीक रई? समझा ना, समझा ना? समझा कर मला? तो जब दुख मना हेलरो तो अपने आप एन्देर नना रई कि मैं एक शक्तिशाली इंसान हूँ। ठीक ना? एन्देर बअना रई, मैं एक शक्तिशाली इंसान हूँ, मैं एक पावरफुल इंसान हूँ और धर्मेस जिसने सारा संसार को बनाया उसका मैं अंश हूँ। क्या बोलना है? मैं उनका अंश हूँ। उसके बाद में नम्है धरम दीदी के द्वारा आर नमन रास्ता ईदनुम कालो। ठीक रई? तो इदिन बआ बेद्दलकन कि नम्है जो चाला तरा इन्ना होरमा जे बरना चाहिए। बरना चाहिए, मल बरना चाहिए? बरना चाहिए। चाला नू बरना चाहिए, नम्है पूजा पाठ अड्डा तरा बरना चाहिए, सप्ताह नू उन्दुल मनी। और नन्नर गही एवंदा उल्ला मनी, एवंदा उल्ला मनी नन्नर गही? रोज मनी, दो बार, तीन बार, चार बार, पाँच बार मनी। नाम सप्ताह नू उन्दुल टाइम चिआ पोल्लदत। से ले नम्है मइय्याँ धर्मेस एन्देर नन्दस, कृपा मल नन्दस। से ले अइय्या ननी दुख नू खर्चा मनी, तकलीफ नू खर्चा मनी, नाम जेतना कमाबदत, 5 रुपये कमाबदत, लेकिन नम्है कमाई एकसन काली, शैतान तरा। नम्है कमाई एकसन काली, डॉक्टरस की पॉकेट नू काली, ठीक रई? से ले अख़ना की जरूरत रई कि एंग्है मइय्याँ धर्मेस की कृपा मल्ला और चाला आयो कृपा मल्ला, से ले एन उर्मी रहते हुए गरीब सोच, गरीब रहन सहन, गरीब खाना और गरीब लेखा नाम सोचदत और अन्नेम सोचदत कि एन गरीब रअदन। ने हिन्नन ती, ने हमके सोचा अपने आप नू एन गरीब रअदन। ठीक रई? मैं गरीब नहीं हूँ बा। मैं गरीब नहीं हूँ। ने अपना आप गरीब हमके समझ रहा है हिन्नन ती। ठीक रई? समझ कर या नीम होरमर? तुम लोग बच्चा अभी से आप लोग को भी मतलब सिखाने का प्रयास कर रहे हैं, नहीं सोच चुका है। लेकिन नाम गरीब रअदत अन्ने हमके बाखत दल ने करने कर है। ई मइया गरन गुट्ठी हमके बाने कनो। ईरन हमके बाबू गरन गुट्ठी हूँ। ने हूँ हमके सोचा कि गरीब रअदत। एन्देर बअना रई कि मैं अमीर हूँ। एन्देर बअना रई? मैं अमीर हूँ। मैं अमीर हूँ। एन्देर बअना रई? मैं अमीर हूँ। हम गरीब, गरीब बा के एकदम सुकुड़र का रअदत। नमा गे एन्देर बअना रई, नहीं, एन अमीर रअदन। एन अमीर रअदन, एन धनवान रअदन। जब धन तब आए। लेकिन इन्ना नाम उर्मी चीज रहते हुए, नम्है जो धन रई, खुर्जी रई, अदिन लेकिन शैतान एन्देर ननी, मोखी, नुच्ची और नमा गे पता भी मल्ला। इन्ना दिन भर काम नू लक्कन, नू लक्कन, सबसे ज्यादा नम्है आलर दिम गरीब रअनर, गरीब। धर्मेस गही याद मल्ला। आशीर्वाद मल्ला। धर्मेस गही एन्देर रई? आशीर्वाद मल्ला। आशीर्वाद रई। धर्मेस गही आशीर्वाद होआ बेद्दर का? हाँ, होआ बेद्दर। होआ बेद्दर का मल होआ? हाँ, होआ बेद्दर। होआ बेद्दर। तो इन्दा जरूर ध्यान चिके कि निमा गे उन्दुल बृहस्पतिवार वाला बरआ, अदिक बाद नू धर्मेस गही हमेशा नीम नामे होते रअना रई। एकासे नामे होअर तेंगा चलदन। जैसे कन ई मइया घर रई, जैसे मंगरा भाई की जैसे झंडा रई, झंडा ईरकर, चीरा झंडा नू ईरकर तो जय धर्मेस, जय चाला आयो। चाहे इस्ता चीरा झंडा नू ईरकर तो या एकसन तम ईरकर, रास्ता नू रई चाहे नेखा एड़पा नू, ईद एन्देर हिके कर्म करते करते धर्म नन्ना हिको। एन्देर नन्ना हिको? कर्म करते करते धर्म करना है और कर्म करते करते हमारे अंदर में धर्मेस को क्या करना है? अंदर समावेश करना है, हम अंदर में क्या करना है? टच करना है, अनुभव करना है कि मेरे अंदर में भगवान है। जब भगवान को हमेशा याद करोगे, अक्कुन बहुत सारे एन इसन बरआ लक्कन साहिबस गने, तो खाली इसन भर ओन्टा झंडा ईरकन, बाकी रस्तन मल ईरकन। खाली मल इतरा कुड़ुख़र रअनर मल झंडा मल इतरी मल। नेखा नेखा एड़पन झंडा रई तरह। बहुत आदर मल्ला बा। मल्ला। ईरिन होरमर ने धर्म बाबा कितने सुंदर बात लगते का। एहे बात के होरमर लाल पैर पूरा गेल चलियर। ई धरम बरआ गे होरमर महत्ते रई ना, लेकिन होरमर इन्ना आयो समसाचा कि इन्ना होरमर गही नाद मुदई दूर और नेका सुख शांति पता है। चारों धरती बात तो दुख मना, इतना दुख मना। एन तो एकदम चैरो कोना इनको दुकान इन्ना रामबे धरती हूँ केरका। हाँ, तक रात निंग्है एन्देर नाम हिके आयो निंग्है? इन्ना एंग्है पद्दा हिको डोंबारी, अच्छा। बिरसमुनी उराँव। हाँ, हाँ, हाँ। बिरसमुनी उराँव। एन बरम्बे धरती हूँ केरकन, सगरो चैरो कोड़ा एन धरम अड्डा केरकन। नकिल एकदम सुख तो ख़क्खरआ लिया, नकिल एंगन बहुत शैतान परेशानी नन्नुम रई, और अक्कुन हूँ नन्नुम रई, नकिल कायरो धरती बरचकन की सुखन बिद्दकन इन्ना। लगे, ताली खरखाचा, बहुत बढ़िया। तो ई लेखा मना लगी रई, नम्है समाज नू एन्देर मना लगी रई ना, बहुत जोर से समाज की सुधार मना लगी रई, लेकिन और भी बहुत सारे दिग्भ्रमित मना लगी रई। तो इदिनुम समटा गे अक्कुन लगातार एन प्रयास नना लगदन, कम से कम एन बहुत ही कम ख़ंदरदन समाज की घोख की चलते।